वो एक कांगड़ी मार दी, न्यू बोला, "तू किते प्राइवेट श्राइवेट कर ले, ब्याह आ जागा।" वो बोले, ले चोखा बीए कर रहा था, बीटेक कर रहा था, शहर में सर्कस आ रहा था, उसके चौगरदे हांडै। वो सर्कस आले ने बोला, "भाई नौकरी नहीं ला लो?" न्यू बोला, "ना भाई, आड़ै तो म्हारे तो पहले में माणस सैं।" न्यू बोला, "ना ना, फेर भी किते जगह हो, अक बैठे तो 7-8 हजार रुपये मिल लेंगे।" न्यू बोला, "रे जब मेरा तो खर्चा लिकड़ेगा, तब मन्नै खड़्या करो।" न्यू बोले, "तो भाई बात सुन ले, म्हारा एक रीछ मर रहा है, अर भाई उसकी खाल धरी सै, अर इतने म्हारा रीछ ठा, इतने तू वो काम डिगा दे।" न्यू बोले, "ना हूँ त्यार भाई।" 2-4 दिन तो उनने बताया, फिर पिंजरा बता दिया, अक पहर के खाल अर आड़ै खड़्या हो जाइए, को आवै उस तै राम राम कर ले अर पाछे नै हट जा। कहण लगा, "अच्छा।" ये वो 5-7 दिन तो उनने बताई, फिर आप लाग गया राम राम करण। वो तो खाल तो पहर रहा था और के था। इब को उसमें बिस्कुट गेर जा, को केले बगा जा, जो गरीबी आड़ मारते दे थे। खा और संडा हो गया। खा खा और संडा हो गया। फिर और स्यामटा हो गया। इब वो तो भाई स्यामटा होए पाछै कलाबाती करै उस पिंजरे में के। एक दिन कलाबाती करता करता और उस तै परली ओर नै शेर का पिंजरा था। वो बाड़ पै कर दड़ाम देन परे नै पड़्या जाके। उन्नै देख्या, वो दूसरे सेक्टर में आ गया। वो बोले, "ए जंगल के राजा, मैं तो बहुत बेरोजगार सूं। अर देखे, मैं के रीछ सूं, मैं तो 8000 रुपये में खाल पहर रहा सूं। भाई, तू मेरी जान बख्शिए।" शेर न्यू बोला, "भाई, बात सुन ले, कुछ रोला नहीं सै, मैं भी एमए करे हांडूं, मैं भी 10,000 में शेर की खाल पहर रहा हूँ।" अब बूढ़ा बळद ले जाता, 5-7-10 कोस जा लिया, बूढ़ा भी हार गया, हार लिया बळद भी। बूढ़े नै सोची, डेटी है, इब कौन सा काम आवै। एक गाम के नजदीक पहुंचा, एक चौधरी साहब होक्का भरे बैठे, न्यू बोल्या, "राम राम भाई।" न्यू बोल्या, "राम राम, सुणा अक डटूंगा अक आगे नै चालते।" उन सोची, यार कमाल है। एक स्याणी बीरबानी आवै थी पाणी ले, उसनै देख्या वो मौका। ये श्री अशोक शर्मा जी केलंगा से हैं, 500 रुपये से पार्टी का मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद। तब वा बीरबानी बोली, "के बात सै?" न्यू न्यू बात सै, मैं हार गया। मैं इसतै कहण लगा, "राम राम भाई।" यो बोल्या, "राम राम।" मैं कहण लगा, "डटूंगा।" यो बोल्या, "आगे नै जा।" न्यू बोली, "यो तो इसा ए है, तू एक काम कर मेरी गेल्या।" वा आगा आगा अर ओ पाछै पाछै, our new बोली, "ले के बड़िए म्हारा घेर सै आड़ै।" वो घेर में बड़ गए अर उन्नै पाणी तारया। अर एक उसका छोरा था, उड़ै कहण लागी, "भाई, ये बळद नै बांध अर न्यार कर तू बळद का, बूढ़े का होक्का भर।" एक बात है भाई, सांझ का स्कूल तै रोला नहीं हट लिया, आड़ै के छोरी हो रही है। बड़ा कमाल है। इब उन्नै न्यार फूंस करया अर वा छोरे नै न्यू बोली, "भाई सुण, बूढ़े का होक्का भर, आड़ै रहिए अर मैं या आई घर तै।" उन्नै गरम गरम पाणी करया, बड्डा माणस सै, के नहा लेगा, पाँ धो लेगा, गरम गरम खाणा बणाया। इतने में बड्डा छोरा स्कूल में तै आ गया, कहण लागी, "बेटा, बाल्टी ठा ले पाणी की अर घेर में चाल।" दोनों माँ बेटा घेर में आ गए। इब वो बड्डा छोरा जिब देहळियां में बड़्या, बूढ़ा लोट रह्या। इब उन्नै के देख्या था वो, अर वो बाळक पाछै बैठ्या जिन्नै छोड़ के गई थी। वो कहण लाग्या, "माँ, यो कौण सै?" वा बीरबानी ना बोली, वो बाळक न्यू बोल्या, "भाई नै सोण दे, यो हार रह्या है।" न्यू बोल्या, "अरे कौण सै यो?" अक कहण लाग रह्या, "हार रह्या है, इन्नै सोण दे।" अरे बोल्या, "इसमें क्यों हो भी तक?" न्यू बोल्या, "माँ का ढब्बी है।"